बड़ा आहे बाजा बजइया। का होगे, तैं काबर चिल्लात हस? देख ना गा, बाजा नइ बजान कहिथे। काबर? हमार मालिक नइ आहे कहिके नइ बजान कहिथे। अरे कइसे नइ बजाही? हमन ओतेक महंगी महंगी 5-5 हजार बाजा लगवाए हन, अउ ओमन नइ बजान कहिथे। का फोकट म लगवाए हन? कइसे नइ बजाही? चल तो। काबर नइ बजात बाजा ला? अरे मोर नाती के छट्ठी होत हे, खुशी के माहौल हे, बजाओ ना। गा हमर मेन बाजा बजइया ह नइ आहे, ते पाय के रुके हन। त का तोर मालिक के आवत ले छट्ठी घर ला सुन्ना रखबे निपोर? अरे बजाबो न गा, अभी हमर मेन मालिक ह नइ आहे। मैं कुछ नइ जानंव, बजाओ, फोकट में दे पइसा ला। अरे त समझत काबर नइ हस, हमर से ताल हनते तनते हो जाथे, है ना रे? तोला बाजा बजइया चाही ना, ए दे हवय। हाँ, हमन अपन बाजा ले नइ दन। एक नंबर बाजा बजाथे मोर भाई, मोर बेटा के बिहाव म पूरा इही बाजा बजाए हे। अरे हम तभो नइ दन ना यार। नहीं कुछ होय ना निपोर, तैं चिंता झन कर, ले जा बजा। फोड़ दिस ना हमर नवा बाजा ला। ले ना, नवा छपवा लेबे। चल छपवा के देबे। मोर निपोर नइ छपवाय।